ಕರ್ನಾಟಕ ಕೇರಳ ಗಡಿಭಾಗದ ಪುರಾಣ ಪ್ರಸಿದ್ಧ ಶ್ರೀ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ಅಪ್ಪನ ಸಾನ್ನಿಧ್ಯಡ್ ಮುಂಬೈ ಉದ್ಯಮಿ ಶ್ರೀ ಭಾಸ್ಕರ್ ಶೆಟ್ಟಿ ಬೊಕ್ಕ ಇಲ್ಲದಕ್ಲಿನ ಸೇವೆಯಾದ ಶುಕ್ರವಾರ ಕಾಂಡೆ ಚಂಡಿಕಾ ಯಾಗದ ವಿಶೇಷ ಸೇವೆ ನಡಪಾಯಿರು. ತಲಪಾಡಿ ಶ್ರೀ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ದೇವಸ್ಥಾನಗ ತನ್ನ ಸೇವೆಯಾದ ತಲಪಾಡಿರ್ದು ಉಲೈ ಬರ್ಪಿನ ಸಾದಿದಲ್ಪ ತಲಪಾಡಿ ನಾರ್ಲ ಪರಿಸರಡ್ ವಿಶೇಷ ಶಿಲಾಮಯ ಮಹಾದ್ವಾರದ ನಿರ್ಮಾಣ ಮಲ್ತುಕೋರ್ನ ಉದ್ಯಮಿ ಶ್ರೀ ಭಾಸ್ಕರ್ ಶೆಟ್ರು ಇದರ ಲೋಕಾರ್ಪಣೆದ ದುಂಬತ್ತಾದ ತಲಪಾಡಿ ಶ್ರೀ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ಅಪ್ಪೆಗ್ ಶುಕ್ರವಾರ ಚಂಡಿಕಾ ಯಾಗದ ವಿಶೇಷ ಸೇವೆಯನ್ನು ಸಮರ್ಪಣೆ ಮಲ್ತೇರು. ಶುಕ್ರವಾರ ಕಾಂಡೆ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಸಂಕಲ್ಪ ಆದ ಶ್ರೀ ಚಂಡಿಕಾ ಯಾಗ ಶುರುವಾಂಡು.
समर्पयामि नृत्य गीत वाद्य स्तोत्र वाहनादि समस्तराजोक्तात्मजान्नोर्पयामि वज्रनकायुक्ते दीप्तदृष्टाय ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಚಂಡಿಕಾ ಯಾಗದ ಪೂರ್ಣಾಹುತಿಯಾದ ಮಹಾ ಮಂಗಳಾರತಿ ನಡೆಪಾಯಿರು. सप्तमी उदिता गुना पुनन्तो यत्र रामनाथावात्मत्राता अत्र तथाय सत्यानि यान्ते भद्रेषां लक्ष्मीर्निहितादेवाजे पावकान सरस्वदेवाजे भिर्वाजिनीवते यज्ञं वष्णुधियावासुः भरतपुत्राय कवे भीमाय भयहारिणे निमिदानन्ददेवताय प्रख्याताय नमो नमः भगवान् श्री भूत्रिकात्मक महाकाली महात्रिपितात्मक चण्डिका दुर्गा ब्रह्माय नमः अग्निप्राणत्वविश्रामाय नमः विश्वतचक्षुरत विश्वमुख विश्वतो बाहुत विश्वरत्वा तम्बाहुभ्यां नमः सबलत्रेजा वा भूमिः जनेत्येवेताः तत्तायामि ब्रह्माणां दामान् पदाचात् तेजामानो हविषेः हरे नमानो वनेह पौत्रोषमानाय दर्शाभिमानि देवताभ्यो नमः यापलिनी नित्यस्य आचरणो भिक्खोचन
ध्यायामि ध्यानं रूपयामि अवाहयामि आवाहनं रूपयामि अप्रियवर्गेण रूपयामि त्यागिनी रूपयामि मधुबद्धं रूपयामि त्याहं रूपयामि तान् रूपयामि पत्रेकं रूपयामि रूपयामि आभरणं रूपयामि सिद्धांजो आहार महानिधि अद्य पानी ते कायेन वाचा सेन्द्रियवा विलासनाभावी करोमि यद्यत् लम्बरत्नि नारायण शुभकृत्नासमग्रोत्राणमेषे तवसंतो विशाखनाथे शुक्लपक्षपञ्चम्यामिन्दु भार्गवासरे यजमानपक्षिण्यार्था धनिकायागार्थं तरुण श्री हनुमभीमद्वान् श्री भूतकाति महाकाली महत्महाकाण्ड मुदादुदान सिंहप्रियता हनुषी वार्मण्डः विश्वनाथ प्रार्थना श्री गुरुभ्यो नमः श्रीमण्डलमध्यक्षाः पूर्णबोधपदानुगाः वैष्णवाः विष्णुदेवाः ज्ञानमूर्ते गुरुमहन्ते गुरुभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि रक्ताम्बरो रक्तगणो रक्तमालां लेपनः महोदरो विजमुखः पाशदन्तां शाब्दे विप्रदेयो विघ्नरः कामदत्रयाब्दे गणपत्यन्त्र विश्वम्भरां नमः प्रार्थनां समर्पयामि जगत्पालकमाभासाचिदानन्दीकदेशवान् चक्रङ्गदा पद्मा करोध्येयो हमीश्वरः लक्ष्मीधराभ्यामाविष्टः मूर्तिगणपतिगाः ब्रह्मवायुवाहि द्रव्ये चक्रादिवीर्ये सेवानदिगं भक्त्या नित्यनित्येशरत्नान् मोटोर्णादिभ्ये चक्षुषङ्कवराभिः वित्तास्त्रीपवर्णाच्या सर्वाभरणकुरुषदाः बिम्बोऽतिप्रतिबिम्बोत्मे कवेत्यविजान्तरं स्वामिन्निर्दोषमद्दोषमिरे जनिमोऽस्मिते श्यामश्वरक्षणकराभ्यस्तत्वरेतो भूम्यायतो अग्निजोक्तवृत्तेज ध्येयोनिजोक्तवृत्तिविहितविहितेता बोधो हरे सकलांसितेजः ध्यायेन्द्रसिंहमङ्गलोत्तरवित्रेन्द्रं ज्ञानप्रदक्षणे ममदापराभ्यां तक्रं धरं च गन्धं व्याग्नेतं दिवां शिवोट्टरिदेशं रहत्यं कौशेलीवदनाम् अरिन्द्रनेत्रां पद्मकया भ्रमणोत्तरहस्तां उद्यजिदान्तधरणे प्रमाण समुद्दां ध्यायेद्विदेशं मरुत्पुत्राय कवे भीमाय भयहारिणे दीनानन्ददेवताय प्रख्याताय नमो नमः अनुमण्डलपट्टिजु हनुमभीमद्वान्तदशी भूतिगात्रा महाकाली महालक्ष्मी महासप्ततात्रा चण्डिका दुर्गा नृसिंहाय नमः प्रार्थनां समर्पयामि चण्डिका दुर्गा नृसिंहाय नमः प्रार्थनां समर्पयामि अग्निं अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदम् आतजातियुगे अग्निं प्रज्वलितं वन्दे जातवेदं मुहूर्तार्चनं सुवर्णवर्णनं समित्रं श्लोकं श्रीयज्ञपुरुषाय नमः अग्निं विपाठे अग्नित्वप्राणदक्षरामाय नमः प्रार्थनां समर्पयामि फलशक्तिज्ञमाश्च प्रज्ञामेधाक्ष्यं फलं योगितां पापः नित्या पुण्यवृद्धिर्लादेति कलशाभिमान अग्नाभिमान देवताभ्यो नमः प्रार्थनां समर्पयामि देवता प्रार्थना देवता पूर्णकाल प्रसन्नकाल प्रसन्नकाल देवता
ತಿಂಗಳ ಕೊಡ್ತೇನೆ ತೆಗಿದು ದೇವರನ್ನ ಸ್ತೋತ್ರನೆ ಮಂತ್ರನೆ ಓಲಾಟದ ಏನೇ ಬಂದು ಅಂತೆ ಏನಂತ ಶಕ್ತಿಗಳನ್ನು ದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡ್ತೇವೆ ಅದರ ವಿಶೇಷವಾಗಿ ಬಾಯಿಗೆ ಕೊಡ್ತೇವೆ ಬಾಯಿ ಮೂಲ ಪಾತ್ರೆಯನ್ನು ನಂತರ ಆ ಬಾಯಿಗೆ ಪಾತ್ರೆ ನಂತರ ಶಕ್ತಿ ಹೊತ್ತಿನ ದೇವರನ್ನು ಸ್ತೋತ್ರವನ್ನು ಕೊಡ್ತೀನ ದೇವರ ಸ್ತೋತ್ರ ಪಠಣವನ್ನು ನಂತರ ವಿಶೇಷ ಶಕ್ತಿನ ಕೊಡ್ತೇವೆ ಆ ವ್ಯಕ್ತಿ ಹೃದಯ ಆ ಓಳ ತಿಂಗಳಿನ ಜ್ಞಾನಶಕ್ತಿಯಿಂದ ವಿಶೇಷವಾದ ಜ್ಞಾನಶಕ್ತಿಯನ್ನು ಕೊಡ್ತೇವೆ ದೇವರಿಗೆ ಏನು ಮಂತ್ರಗಳ ಕಮ್ಮಿ ಆ ದೇವರಿಗೆ ಈಗಿಲ್ಲ ವಿಶೇಷವಾದ ಆ ಸಪ್ತಶಿ ಕಾರಣ ಪುರಸ್ಕಾರ ಹೋಮವನ್ನು ಹೋಮ ದೇವರಿಗೆ ಕಣ್ಣಿಂದ ಸ್ವೀಕಾರ ಮತ್ತು ದೇವರಿಗೆ ಆ 2 ಜನಕ್ಕೂ ದೇವರನ್ನು ಈ ಜಗತ್ತಿಗೆ ಒಂದು ಈಗ ರುದ್ರದೇವರಿಗೆ ಅಂಚೆ ದುರ್ಗಾದೇವಿಗೆ ದೇವಿ ಸಂಧ್ಯಾಕಾರಗಳು ಈಶ್ವರ ದೇವಿ ಸಂಧ್ಯಾಕಾರಗಳು ಜಗತ್ತಿನ ದೇವಿ ಸಂಧ್ಯಾಕಾರಗಳು ಪ್ರಾಣನ ಹರಡ ಈಶ್ವರ ದೇವಿಗೆ ಜಗತ್ತು ಪ್ರಾಣದ ಅದೇ ದುರ್ಗಾದೇವಿಯ ದೇವಿ ಸಂಧ್ಯಾಕಾರಗಳು ಪ್ರಾಣದ ಕೊಟ್ಟು ಸುಳ್ಳು ದೇವರು ಹೃದಯಾಗ್ನಿ ಇದು ಈಗ ದೇವರನ್ನ ಸ್ತೋತ್ರ ಪ್ರಣಾದಿಗಳನ್ನು ಜಪಾದಿಗಳನ್ನು ಪದಿನಾದಿಗಳನ್ನು ಮಂದಿರ ಅಂದರೆ ಸಂಧ್ಯಾಕಾಲದ ವೈದ್ಯದ ಕೊಟ್ಟು ಸೂರ್ಯ ಹಸ್ತಾಪನೆ ಕೊಂಡು ಕೈಕಾರನೆ ಕೊಂಡು ದೇವರ ಜೀವನತ್ತಾದ ಕೃಷಿ ಜೀವನತ್ತಾದ ಭಜನೆ ಸ್ತೋತ್ರ ಪ್ರಣಾದಿಗಳನ್ನು ಮಹಾಭಾರತಾದಿ ಆ ಪುರಾಣದಲ್ಲಿ ಏನು ಪಠಣ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀರ ಅದನ್ನೆಲ್ಲರೂ ಆ ಸಾಕ್ಷಾತ್ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿ ನೈಪುಣ್ಯನ ವಿಶೇಷ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡ್ತಾರೆ ಲಕ್ಷ್ಮೀದೇವಿಯ ಉಪಯೋಗ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಖಂಡಿತ ಆ ದೇವರನ್ನ ಸ್ತೋತ್ರ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀರ ಪಠಣ ಮಾಡ್ಕೊಂಡಿದ್ದೀರ ನಮಸ್ಕಾರಾದಿಗಳನ್ನು ಶಕ್ತಿ ಕೊಟ್ಟು ಇಂತೇನೆ ಹಲವಾರು ವಿಶೇಷವಾದ ಆ ದೇವರ ಕೈ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಾರೆ ಸೇರಿಸಿ ಈ ಕುಟುಂಬದಲ್ಲಿ ಸೇರಿಸಿ ಆರೋಗ್ಯ ವ್ಯವಹಾರ ದಿನೇ ದಿನ ದೇವರ ಕೆಲಸ ದಿನೇ ದಿನ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಸರ್ವೋತ್ತರ ಶ್ರೇಷ್ಠಾಂತದ ವಿಶೇಷವಾದ ಆರೋಗ್ಯ बलम आयुष्यम तेजः आरोग्यम देहि मे भव्यवाहन देवर मातारिंद गोविंद गोविंद पूजी कड़े पाठी ಅವಿರ್ದ ಬೊಕ್ಕ ಶ್ರೀ ಸಾನ್ನಿಧ್ಯಡ್ ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಮಹಾಪೂಜೆಯಾದ ಮಧ್ಯಾಹ್ನದ ಬಲಿ ಸೇವೆ ನಡೆತಂಡು.
महापूजा गाणेन दुर्गा परमेश्वरी प्रीयता दुर्गा परमेश्वरी प्रीयता ಎಲ್ಲ ಹೊರಗಡೆ ಆಯ್ತು ಆಯ್ತಾ ಹೌದಿರಿ ಇದು ಮುಟ್ಟೋರ್ತಿ
ಅವೆರ್ದು ಬೊಕ್ಕ ಪ್ರಸಾದ ವಿತರಣೆಯಾದ ಅನ್ನದಾನದ ಸೇವೆ ನಡೆತಂಡು. ತಲಪಾಡಿ ಶ್ರೀ ದುರ್ಗಾ ಪರಮೇಶ್ವರಿ ದೇವಸ್ಥಾನದ ಪ್ರಧಾನ ಅರ್ಚಕರು ಶ್ರೀ ಗಣೇಶ್ ಭಟ್ ಪಂಜಾಳ ಬೊಕ್ಕ ಬಳಗದಕ್ಲು ಪೂಜಾ ಸೇವೆದ ಮುತಾಲಿಕೆಡಿತ್ತೇರು. ದೇವಸ್ಥಾನದ ಆಡಳಿತ ಸಮಿತಿ ಸದಸ್ಯರು ಉಳಿದ 10 ಸಮಸ್ಯರು ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಮುತಾಲಿಕೆಡಿತ್ತೇರು.